कहाँ कहाँ पारल बानी, कहाँ कहाँ पारल बानी, कैसन झमेला में चली भैया चाचा बाबा लाटिया के मेला में। चली भैया चाचा बाबा लाटिया के मेला में। कहाँ कहाँ पारल बानी, कैसन झमेला में चली बाबा चाचा भैया लाटिया के मेला में। चली भैया चाचा बाबू लाटिया के मेला में। 84,000 लटवा कहाँ बाटे डूबल, उनका के खोजत खोजत मन अब उबल। 84,000 लटवा कहाँ बाटे डूबल, उनका के खोजत खोजत मन अब उबल। इहे बतावे खातिर, इहे बतावे खातिर गाजीपुर जिला में चली भैया चाचा बाबा लाटिया के मेला में। चली भैया चाचा बाबा लाटिया के मेला में। देश विदेश के विद्वान सब आवेलन, देश विदेश के विद्वान सब आवेलन। आपन ज्ञान हो सबके बतावेलन, ज्ञान बटोरे खातिर, ज्ञान बटोरे खातिर जमनिया के मेला में चली भैया चाचा बाबा लाटिया के मेला में। चली भैया चाचा बाबा लाटिया के मेला में। कैसे दबावल गइल सत्य के बोलिया, कैसे दबावल गइल सत्य के बोलिया। काहे जगदेव बाबू खाई गइल गोलिया, कैसे दबावल गइल सत्य के बोलिया। काहे जगदेव बाबू खाई गइल गोलिया। अब न बर्दाश्त होता, अब न बर्दाश्त होता अत्याचार के खेला। चली भैया चाचा बाबा लाटिया के मेला। चली भैया चाचा बाबा लाटिया के मेला। कहाँ कहाँ पारल बानी, कहाँ कहाँ पारल बानी, कैसन झमेला चली भैया चाचा बाबा लाटिया के मेला। चली भैया चाचा बाबा लाटिया के मेला। अगर आप लोग के हमारा गीत अच्छा लगता तो गीत के ज़्यादा से ज़्यादा लाइक करी जा और चैनल के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा, सब्सक्राइब करी जा। धन्यवाद।